ପୂଜାରୀ ମୋର ପୂଜ୍ୟ ବିଚାରକ ମଣ୍ଡଳୀ ପ୍ରତି କୋଣ ଅନୁକୋଣରୁ ଆସିଥିବା ମୋର ପ୍ରତିଯୋଗୀ ଛୋଟ ବଡ଼ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ଏବଂ କଳାପ୍ରେମୀ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ଏ ସ୍ମୃତିର କୋଟି ଦଣ୍ଡବତ ତଥା ଶୁଭେଚ୍ଛା ଓ ଶୁଭକାମନା। ମୋ ବିଦ୍ୟାଳୟ ତରଫରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭେଟି ଦେବାକୁ ଯାଉଛି ଏକ ରଙ୍ଗାରଙ୍ଗ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସୁରଭି ଦଳଗତ ସାଂସ୍କୃତିକ ଲୋକନୃତ୍ୟ। पृथिव्यां भारतं श्रेष्ठ भारते च उत्कल स्मृत उत्कलस्य समो देश क्वपि नास्ति महितले अर्थात पृथ्वी रे भारत श्रेष्ठ भारत रे उत्कल क्षेत्र उत्कल समान देश विश्व केउडी मध्य नाही तार लोककला विश्व प्रसिद्ध सेही परि एक लोकनृत्य परिवेषण करिबा पई आछन्ती मुरंधर उच्च विद्यालय छात्री माने सले वेलकम अर्चना एंड हर ग्रुप ऑन स्टेज। डबो डबो पानी झरना डबो डबो पानी झरना अरे बसा बांधी अछु डगर गले बसा बांधी अछु आदिवासी लोग अरे घोटा बचे घोटा घना रे मर्दाना बिरजे सिंगाना अरे झुपा झुपा कांदुलो गुछा अरे टीरे झुला लाउजनी कुमुड़ा फल रे छनी डोला डोला मोला नछा ए गुरुजी मोरी आखेड़ बुझा बुझा मारुती मजा फूला फुटी अच्छे पुंजूर पुंजा मारुती मजा आदिवासी आमे कंद पर जा मारुती मजा देलिया गुड़ संग खाइले मजा मिले मजा
কবিতরা কবি মোরা পরব দিনে দিলা বলা জিলা সরদা মনে ସମସ୍ତେ ପୁଷପୁନି ଆଗ ଦିଆଲେ ଚୈତ ଯାତ୍ରା ହେସି ଶରୀରେ ହୋଲି কবিতরা কবি মোরা পরব দিনে দিলা বলা জিলা সরদা মনে ସମସ୍ତେ ପୁଷପୁନି ଆଗ ଦିଆଲେ ଚୈତ ଯାତ୍ରା ହେସି ଶରୀରେ ହୋଲି Happy birthday গদিনে কুটুম্ব বন্ধু গোলা গোলা মারি গোলা পূজারি খোলা